ए भैया बोला कौन ये लोटर मतलब घर कौन हटे हो? ओ देखा बा बुलका गेट वाला जा उजे अरे मर्द 3 महीने का भी तले किस्त नहीं भरले। जा उहे घर बा हटे जा तनी। ए भैया भैया अच्छा का हो भैया? नहीं है चाचा कि और गाड़ी के 3 महीने तले किस्त नहीं के जमा भइल। अब फोन के लिए एक बार फोन उठावते नहीं खी। तो पगलाइल बड़ा का जब महीना लगला जब किस्ती जमा कर दिला महीने महीने कहां मर्दार किस्त गाड़ी जमा भइल बाटे। अभी 3 महीना हो गइल किस्त जमा भइल जान ल। हम अपना बबुआ के जमा करवा दिल तुम मर तो झूठो मूठो काहे तरह हमर दुआरी पर नहीं बुलाओ ना बबुआ के तो। अरे बबुआ हाँ बाबूजी इनकर किस्ती नहीं कुछ जमा के लेकर आइल बन दुआरी पर जमा तो करी ला बाबूजी। पगलाई बड़ा का मर तू किस्त जमा करो तब लाइट ना हमारे फोन में। एही में ना जमा करला का अरे हां मर दे कहो तनी करा छोकरी के चोद कहीं कहां से नया नया टी-शर्ट नया नया जींस लेके आइल बा कहां से लेके आइल बा रे? बाबूजी माल पैसा देले रहे सार तार माल देलस या बोल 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 कहां से बोल सच सच बोल बाबूजी माल दे रहे पैसा बोल सर बाबू ये बोल पैसा का किलो रे किसने जमा कर का किलो 3 महीने का पैसा बोल गांजा पी रही बाबूजी पैसा तू ना देत रह। देखा तनी मादत कर गांजा पैसा अब गाड़ी ना रख हम करा के